सर्वत्र सुखिनः भवन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, न कश्चित् दुःखमाप्नुयात्। Let everybody be happy. Let everybody be free from all ailments. Let everybody see the bright side of everything. Let nobody be forced to undergo any trouble under pressure of circumstances. सब कोई सुखी हो, सब कोई रोगों से मुक्त हो, सब कोई हर चीज को शुभ दृष्टि से देखें और परिस्थिति के कारण विवश होकर किसी को कष्ट भोग करना, शोषण बर्दाश्त करना नहीं पड़े। सबाई सुखी हो, सबाई रोग मुक्त हो, সবাই প্রত্যেকটি জিনিসের ভালো দিকটা দেখুক, আর অবস্থার চাপে পড়ে কাউকে কষ্টভোগ করতে যেন না হয়, কাউকে শোষিত হতে যেন না হয়, মানুষের শরীর পেয়ে কাউকে যেন পশুর মতো জীবন যাপন করতে বাধ্য হতে না হয়। ওম শান্তি, ওম শান্তি, ওম শান্তি, শান্তি। सर्वत्र सुखिनः भवन्तु।